माए, ए माँ, पराठा किधर है? वो तो बाहर गया किते काम देखणे। के बात है, दोनों बाप बेटा उसके पाछे लाग रे, के इंक्वायरी करदे हांडे जाओ हो? तन्ने घणा सिर पर चढ़ा रखा हो, पूछा भी नहीं कित गया है। बालक ने काम लाया करें, कामचोर तन्ने बणा रखा हो। ओ बेहूदा आदमी, सांझ ने आया ने, छोरा टसका था जमा, काम ढूंढ ढूंढ के कति गोडे टूट गए उसके। तमने तो बात आवे घरां बैठ्या ने। मैं ठा लिकड़े बैठे हाँ, मैं दुकान पर जाऊँ बहनी, मेरे बाबू घर का संभाला है। बाबू बड़ा आड़े घर का झाड़ू पोछा करे सै, संभाले सै, यो बात आ रही ने। उसकी उड़दी उड़दी मैंने किमे सुनी थी, बड़ा संभाल लिए। के सुन गई तने? किमे कोनी सुनी। उसके बारे में कोनी सुनाया? कोनी सुनू मैं। और उस छोरे की घणी गेल ना दाबो, जी लेने दे उसने। इब रोटी घाल दे ले, मन्ने काम पर जाना है। रोटी खाण के काम करो थम। घाल ले, घाल ले। आजा बाबू। जी ने आई रे जी। आई रे सै जी ने। कोनी भाई रे मेरे तो बस की। चरस, गांजा, अफीम, सिगरेट, दारू, कुछ भी दे दे यार, पर इस तै मन्ने बड़ी सूख है। फराटा। हाँ। न्यू बता। हाँ। तू सवेरे पहली म्हारे धोरे बैठ जा है के, साबत दिन आड़े रह जा है तू। के बात, ना काम धंधा कोनी के करने? मेरे जितना तो काम कोई करता है कोनी। मैं जिम्मेदारी ले रहा हूँ पूरी काम की। के जिम्मेवारी ले रहा भाई? आंदी जांदी लुगाइयां ने तकी जा उरे बैठा बैठा। इस तै ऊपर और काम भी के होगा? गाम में जिस पे भी लुगाई नहीं संभले, उसकी ना मैं संभाल ल्यूँ हूँ। किसी का घर तो कोनी उजड़न देंदा कम तै कम। है मेरे यार, यो के काम होया? न्यू बता, तन्ने थारे घर के कोनी छो मानदे? मेरला भाई थोड़ा बहुत कुया करे है, टैं टैं फैं फैं, फिर अपनी माँ रही भाई, बोलण की भी जरूरत कोनी पड़े, खुद ही समझा दे सबने। या बात तो सही है, माँ तो बेटा की मेर लिया करे छोटा की, क्यों उससे माँ मोह होया करे। हाँ, छोड़ दे बीड़ी बाड़ी ने। यार रुपये ला रहे हैं ठीक से, न्यू के छोड़ी जा है। फीम खा लिया कर। भाभी, तेरा सिंगार हो गया हो तो रोटी घाल दे। रोटी तो घाल दूं देवर, कड़े गए थे थम? भाभी, रोहतक गया था। वो कोई संदीप का यार दोस्त है, सरकारी क्लर्क लगवाओ स्कूल में मन्ने। जब बात बन जाएगी तो मजे आ जाएंगे। तू रहण दे देवर, गैल ने भी मास्टर लाग गया था, क्यां खातर घर के पीसे लगवाण लाग रहा है, सुधर जा। बस के भाभी, भाई ने अर बाबू ने तो पहले ही विश्वास कोनी था मेरे पे, इब तू भी मन्ने कामचोर समझण लागी। माणस की नीत साबत हो ना तो जरूर किमे काम धंधा मिल जाए। जै माणस मजदूरी करता हो ना तो भी दिन के 700 रुपये लेके आवे, महीने के 21,000 रुपये बणे हैं, पर ना, तन्ने तो आड़वाद करणी। ठीक सै भाभी, टेम टेम की बात है, एक दिन म्हारा भी समय आओगा। अर कोई बात कोनी, रोटी घालण ने रहण दे, इब तो माँ जीवे है, माँ मरेगी, इतने के बेरा मेरा भी सूत बैठ जा। पर न्यू ला ले, जिस दिन भगवान ने मेरी सुनी ना, उस दिन यही जवाब पाऊंगे मेरे धोरे भी। जा, घलवा ले रोटी माँ पै ही, मन्ने तो काम करणिया माणस अच्छा लागे है। परा दो बेटा। म्हारे तो भाग खुल गए जी, जो आप जिसा बटेऊ मिल लिया। ब्याह और शादी तो संजोगां की बात हो है जी। आज मधु की माँ जींदी होती तो सौ ढाल के रंगचा करती बा। बाबू, मन्ने तो मेरी माँ देखी भी कोन्या किसी थी, पर आज अगर वा जिंदा हुंदी ना तो म्हारे दोनों बाहणां के खूब लाड करदी। बेटा, जब तेरी माँ मरी ना, तो उसने मेरे तै वादा लिया था अक मेरी दोनों बेटियां ने कोई कमी महसूस ना होण दियो। ज्यांतै तो मन्ने ब्याह ना करया, अर जब भी तमने 10 रुपये मांगे हैं, मन्ने 100 रुपये खर्चे थारे ऊपर। हाँ बाबू, आज तक कदी कोई कमी ना राखी आपने। ठीक है भाई। थारे सिवा मेरे धोरे और के सै? अरे संदीप, यो क्यों लाग रहा है? भाई, यो ब्याह होण लाग रहा है। न्यू तो मन्ने भी दिखे है। अरे इसके दो छोरी हैं, एक लुगाई रही है मरे, ना इसका छोरा, ये बड्डी का तो ब्याह होण लाग रहा है। ये छोटी खातर ही छोरा देखण लाग रहे हैं, जो घर जमाई रह जावे और जमीन जायदाद है ना, आधी आधी हो जाएगी। कितनी प्रॉपर्टी इनके? बाबा, लखपति आदमी है यो। बस के, आजा, फिर तो मन्ने नौकरी मिलगी। तू बस साथ दे जा मेरा। पराठा, ते एक बात पूछूंगा। हाँ भाई। सच सच ही बताइए, तू कल कित जा रहा था? अरे भाई, कल तो इंटरव्यू आ रहा था महिंद्रा में तै, हुंडई में तै। दोनों में इंटरव्यू दे के आया हूँ। हद हो झूठ बोलने की भी। थप्पड़ क्यां तै मारा फिर तन्ने इसके? मन्ने ठीक मारया है। कल तू कोका बगड़ी जिम्मे कोन था, जड़ै काज था? बोल। जिसका काज था उसका पोता है चिंटू, अर उसके गैल मेरी घणी बढ़िया उठा बैठ सै। उसका फोन आ गया, जाणा पड़या भाई। अर ऊं भी भूख का टाइम हो रहा था, जब रोटी खा ली तो के बिजली पड़गी। अरे झूठ क्यों बोलै है? जड़ै तू जा रहा था, वो पवन की सेठ की माँ का काज था, अर तै बतावै बूढ़ा का काज। अरे, ये के कहण लाग रहे हैं? जवाब दे बोल के किमे, अक मैं न्यूए बेहूदी हो रही हूँ तेरे गेला। मेरी बात सुन बाबू, के तै इसने काढ दे आड़े तै, ना मैं यो घर छोड़ के जाऊंगा, बस बता दी है। काढ दे सुसरे नै। कड़ै जागा? काढ दे, हमने तो कह दी। और हांडैगा यो गली गली ठोकर खांदा। जिब्बे अक्कल आओगी इसकै। सुनी कोनी बाबू ने के कही है? बेटा, तन्ने हमेशा गलत करया है ना, मन्ने तेरी हिम्मत ली है। आज तन्ने मेरा दूध ले जा दिया झूठ बोल के न। अरे बर्दाश्त की भी कोई हद हो है। भाई फराटा, चले जा आड़े तै जा। कित तेरे म्हारी ओड़ तै, जब काचे काट। दारू पिए, सुल्फा पिए, काचे काटिए जा, हैं? किसे का काज में जीमिए। ये बेरा पाटैगा, बाहर की ठोकर खावैगा जिद। अरे ओ काका, खड़्या हो ले। सवेरे 6 बजे आके बैठा था मंदिर में, रोटी खा ले, टेम हो रहा है। तन्ने बेरा है ने, आज मैं मेरे माँ बाप खातर बरती हूँ और आज के दिन इस मंदिर तै बाहर मैं कदम भी कोन टेकूँ और पूरा दिन इस मंदिर में रहूँगा। मेरे तै जन्म देण आले भगवान खातर इस भगवान के चरणां में पड़्या रहूँगा। बरती है ना, घर नै चाल के फल फ्रूट खा लिए, दूध पी लिए, यार कितनी बार ती बैठा रहेगा? भाई, आज खातर तो तू मन्ने माफ कर दे, क्योंकि मन्ने सारा दिन पिताल्यू पाठ करना है। मैं निर्जला करया करूँ, पर घर नै कोनी। आज तो इस मंदिर की देहड़ी भी पार कोनी करूँ मैं। ले भाई, तू कोनी मानना है। माँ बाप के भगत देखे भाई, पर तेरे तो नीचे नीचे है। मैं चाल लूँ हूँ भाई, तेरा जी करे ना जब आ जाइए। हाँ जी, के कहो थे? मन्ने मधु के बारे में तेरे तै बात करनी थी। के बात करनी थी, बोलो। तेरी नॉलेज में हो, उसकी लाइफ में कोई छोरा है? किसी बात करो आप? इन चौंचले तै बहुत दूर है वा। उसने कोई मतलब नहीं किसे तै, अपने कॉलेज तै घर और घर तै कॉलेज बस। ठीक तो एक काम कर ले। हाँ, तेरे बाबू तै बात कर ले। मेरा छोटा भाई है बजरंग, उसके गेली उसका ब्याह कर देंगे। अच्छा। मेरे भाई गेले ब्याह की ज्यां तै कहूँ हूँ, तड़कै नै बेरा ना किसा छोरा मिलेगा, प्रॉपर्टी पर जूत बाजेगा। इब नू है, तम दोनों बाहण हो जाओगी और हम दोनों भाई। वा बात तो ठीक सै जी आपकी। फिर देखो, फैसला मेरे हाथ में कोनी, बाबू के हाथ में है। ज्यां तै तेरे तै बात करी है कि तू बात कर लेगी। चल कोई बात नहीं, मैं बूझ लूंगी बाबू तै। हाँ स्याणी, फराटा आया के? बड़े स्याणे थम तो। एक तो वो घर तै काढ दिया अर अब उसके आण की बाट देखो। दिव्या, एक बात का ध्यान राखिए, गुस्से में कहेड़े बोल है ना, कदे दिल तै कोनी कहे जांदे, सै तो मेरा भाई है। बस तो, ठोकर मारी सै ना, तो उसने बाहर धक्के ही खाण द्यो। ठोकर लागेगी ना, जब आप पता चाल जागा या दुनियादारी के चीज हो सै। स्याणी, वा बात तो ठीक सै, लेकिन मेरे स्याणे माणस के कहा करें, जी खुला आदमी डांगर पशु नै छोड़ दे, तो किते किते हांडेगा ना, तो दूणा बिगड़ेगा। लेकिन म्हारी नजरां के स्यामी रहेगा, हम एक बार संभाल लेंगे, वो कित रह है कित नहीं, तो बेरा तो पाड़ांगे। मैं बाबू नै लेके ना अर जाऊँ सूं। अच्छा स्याणा, मैं समझ गई। आप उसने नजरां के सामने रख के भी नजरअंदाज करना चाहो हो। पत्नी का मतलब यो है कि पति किमे कहवै ना, उसका कहण तै पहले समझ ज्या। पर इब समझ में आई है कि मैं के चाहूँ मेरे भाई के बारे में। मेरा आ गई समझ में। रोटी ले आऊँ घाल के, खा के रोटी, फिर चले जियो बाबू बेटा। तेरे कंगने ने दिल धड़काया। के बदतमीजी है या? कोई इंसान तेरा इंतजार करण लाग रहा है, तेरे तै बात करण खातर। हाँ, तो मन्ने तेरे तै कोई बात ना करणी। कौन है तू? यार, मैं तेरे तै प्यार करूँ हूँ, तू समझदी क्यां तै कोनी इस बात नै? अच्छा, इतना सस्ता हो के प्यार, एक बार देख्या अर हो गया? देख्या तो तन्नै एक बार है मेरे कानी, मेरी निगाह तो 6 महीन्यां तै तेरे पै टिक रही है बस। भाई, तेरी इस निगाह नै तेरे घर नै ले जा अर तेरी भाण नै देखिए अर फेर मेरे तै बताइए अक तन्नै के महसूस हो है, क्योंकि तेरी जिसी निगाह हर दूसरे इंसान की हो रही है। चल। कोई बात नहीं। आपका नाम तो बताते जाओ। फर्राटा। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। के बात करनी थी बाबू? या पुष्पा नू कहे, इसका एक देवर सै, जै उस गैल तेरा ब्याह कर दे बेटा, तो तन्नै कोई एतराज तो कोन्या? बाबू, मैं किसे और नै पसंद करूँ हूँ और उस्से गैल ब्याह करना चाहूँ हूँ। बाबू, या के कहण लाग रही है अर आप सुणन लाग रहे हो? बेटा, तन्नै आच्छी ढाळ बेरा है अक थारी खुशी तै बढ़ के मेरे खातर कुछ ना है। तन्नै अपनी मर्जी तै ब्याह करया था ना, तेरी खुशी थी ना उसमें, तो इसकी खुशी के बीच में ना आऊं मैं। तो जड़ै मधु चाहवै ना, इसका ब्याह उड़ै होगा। बाबू, फिर मैं बुला ल्यूं उसनै घरां, मिल लियो थम भी। हाँ, बुला ले ना बेटा। और बेबे। हाँ। एक चीज का ध्यान राखिए, सब्जी में लहसुन प्याज ना डालिए, वो ना खाया करे। अच्छा। कृष्ण भगवान का भगत है ना। ओहो, चलो बढ़िया, फिर तो बढ़िया जोट बैठ गया। कती हीरा ढूंढा है इसने अपने खातर, है। ठीक है बाबू, चलो इसकी खुशी में अपनी खुशी है बाबू। स्याणा, तड़कै होळी माता का बरत सै, फर्राटा नै देख ल्याओ, कित सै वो। फर्राटा हमने देख राख्या है, कित सै। कित सै फिर वो? अरे निगाह में काढ़ राख्या हमने, तू चिंता ना करे, फेर घर नै कोनी ल्यावां स्याणी। किसी बावली बात करण लाग रहे हो, न्यू कह्या करै बरस दिना का त्योहार है, बाळकां खातर तो ये बरत करां हां। जो मेरे बाळक ए मेरे धोरै ना होंगे, तो फिर मेरा भूखी मरण का के फायदा है? पवन रह रे, इब समाज के थपेड़े खाण दे उसनै, जिद्दे सुधरेगा। यो थारा बहम सै, वो छोरा बाहर लिकड़ के नै सुधर ज्यागा। इसा भी तो हो सकै है अक वो दूणा बिगड़ जा बाहर। कोनी बिगड़ै, बाहर उसनै हर चीज की कीमत का बेरा पटेगा। परिवार के चीज हो है, पीसा के चीज हो है, बात बात पै याद आवैगा उसनै। स्याणा, तेरा पत्थर दिल है, मैं तो माँ हूँ, अर माँ का दिल इतना ठाडा ना होंदा बाळक खातर। मन्नै मेरा फर्राटा चाहिए, तड़कै बरत करूंगी मैं उनका नाम का। किसी बावली बात करण लाग रही है, मन्नै वो भुंडा लागै है? मन्नै नी बेरा, जै आच्छा लागै तो तू घर में राख उसनै। मन्नै मेरे बाळकां बिना कती घर खाण ना आवै है। तेरे छोरे कै कित्ते किम्मे कोनी होवै, चिंता ना करै। थम चाहे किम्मे कहे जाओ, सारा कुणबा उसनै खोटा सिक्का समझै है, अर बखत पड़े पै खोटा ही सिक्का काम आया करै। कोई बात ना, चिंता ना करै, जब सही टेम होगा ना, वो भी आवैगा इस घर में। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। तो मैं तै न्यू ए कहूँ था जी, दोनों बाळक एक दूसरे नै पसंद करै हैं, तो इनका रिश्ता कर द्यां हां। बाळकां की खुशी तै बढ़ के के है? जै इनका न्यूए मन सै, तो कर लेंगे रिश्ता। माँ। हाँ। तेरा ए घणा लाडला है, इन तै किमे पूछणी हो तो पूछ सकै है तू, क्यूँ फर्राटे की जिंदगी का सवाल है। भाई, फर्राटे की पसंद पै मन्नै पूरा गर्व है, अर जै इस्से की पसंद है तो ब्याह कर द्यो, दिक्कत के है? रोटियां का टेम हो रहा है जी, मैं रोटी बना ल्यूँ हूँ। ना ना बेटा, रोटी बनाने की कोई जरूरत कोन्या। इब तो इस घर में रिश्ता जुड़ गया, अर छोरी का बाप के खाया करै छोरी कै? ये तो जी पुराणे आदमी ए खा लेते, आजकल तो जमाना बदल लिया। बेशक बदल लिया हो बेटा, मेरे ख्याल तै नू के नू सै। एक काम करियो जी, पंडित जी पै मुहूर्त कढ़वा लियो अर सुणा दिन देख के ब्याह धर लेंगे। अर मैं तै न्यू कहूँ, एक बाप नै भी छोरी देखणी हो। वो तो जी ले सुथरा दिन देख के ना आ जावैं छोरी नै देखण। फिर वो कुंडली कांडली मिलवाणी है किमे फर्राटे की? तम कुंडली की चिंता मत ना करो, मन्नै सारे काम कर रखे हैं। मधु नै बता दी थी इसकी डेट ऑफ बर्थ, तो मन्नै कढवा ली थी पहले। एक बात सै, चार चंदे आगे। जींदे रहो बेटा। बेटा, सुथरी ढाल ब्याह निमट गया है अर मेरे दिल की एक इच्छा है, तन्नै आशीर्वाद में कुछ देणा चाहूँ हूँ। बता, के चाहिए तन्नै? बाबू, मन्नै तेरा आशीर्वाद में बस एक ही चीज चाहिए है। मन्नै तेरी प्रॉपर्टी में तै एक भी रुपया ना चाहिए। मैं बस नू चाहूँ हूँ, मेरी आगे की जो जिंदगी है, वा मेरे पति की कमाई पर बिताऊँ, क्योंकि ये बहुत बढ़िया इंसान है अर इनके जो आदर्श हैं, वे नू कहवै हैं, मैं कदे किसे पर बोझ ना बनना चाहूँ। तो पत्नी होण के नाते मेरा भी फर्ज बणै है, मैं इनका साथ दूँ। तेरे इतने बढ़िया विचार सुण के बेटा, आज मैं धन्य हो गया। अर मैं तो भगवान तै प्रार्थना करूँ हूँ, हर घर में इसी ए बेटी देवै। ठीक कहो जी, हमने कदे सपने में भी कोनी सोची इतनी लायक बहू मिलेगी। सोची तो मन्नै भी कोनी थी बाबू, अक या बणेगी। के हो गया? इब नाराज सै के तू? ना भाई, नाराज क्यां नै हूँ? देख के चलो तो, चलो। ठीक सै जी, राम राम। अच्छा बेटा। भाभी। हाँ। सुणे के? तन्नै शर्म कोनी आंदी? तू भीतर बड़ी बैठी, भाभी नै तो भतेरे दिन कर लिया, ये काम धंधा नै संभाल ले। फिर के हो गया फराटा? या नई नई आई सै, कर लेगी बाद में काम। अर मैं कर लूंगी, कोई घट थोड़ी जाऊंगी। भाभी, घटै कोनी, पर नू सुणी है मन्नै, ये नई बहू आवै ना, तो सीधी सर पर बैठ जा, अर जै एक बार बैठ गई, तो सारी उम्र कोनी उतरै। तो मैं कोनी होण दूं इसा, इब ढूंढ नै संभाल ली। कोई बात कोनी जी, गलती होगी मेरे पै, आगे ध्यान रख लिया मैं। या आखिरी गलती होनी चाहिए तेरी। ठीक। नू ना धमकाया करै, सीख जाओगी धीरे धीरे। भाभी, राख लेण दो मन्नै मेरे हिसाब तै। थाम इसनै बिगाड़ के छोड़ दोगे, भुगतणी सारी उम्र मन्नै पड़ेगी। हाँ, हमने तो तू भी बिगाड़ रख्या है। ठीक सै। ठीक सै। यो मंदिर सै। मंदिर कोनी, घर सै, चलो थामी। हैं? बांदर बैठा, देख। किम्मे कोनी बैठा माँ जी, थम चलो। ए! बस तो माँ जी, के करो आप? आ जाओ। माए, आगै नै चलो। ए माँ, माए, देखिए, बेचारी पागल हो रही है, मैं घर नै ले आया, ठीक करया के? कौन है या? डट जाओ माँ जी, के करो आप भी? डट जा। कित ल्याया भाई? या उड़ै है ना, बेचारी कुरड़ी पर कागज चुगै थी, अर लोग है ना, किमे किमे आणिए जाणिए कह थे इसनै, अक पागल है, पागल है। बेटा, फेर इसका न्यू बेरा ना कौन सै, कड़ै की सै, कड़ै ठिकाणा था इसका, आड़ै के करेगा इसका तू? माँ, बेचारी दो रोटी आड़ै खा लेगी, मैं इसकी सेवा पाणी करांगे ना, तो के हो रहा, बेचारी ठीक भी हो जाया। भाई, रोटी तो खा लेगी, दो रोटी म्हारा टोटा कोनी आवै, फेर इसके घर के टोंदे हांडेंगे, के जवाब देगा अगले नै? किसी बावली बात करै है, जै घर के होंदे, क्यां नै धक्के खांदी हांडदी बेचारी। माँ, वा तसल्ली मन्नै कर ली, उड़ै पूछी थी, अक इसनै जाणै है भाई कोई? न्यू बोले भाई, या तो न्यू ए हांडै है। मैं जा रहा था बापू उड़ै भैंस देखण खातर। फिर मैं मखा ले, भैंस तो मेरे समझ में आई कोनी, फिर इंसानियत के नाते मैं इसनै ले आया। कोई बात बाबू, गलत करया हमने किमे? धर्म का काम है यो तो, बैठा ले इसनै उड़ै खाट पर, नुहा नू कर इसनै, लत्ते ढंग के पहराइए, लो मेरला सूट दूंगी। रोटी खुआ दे, के बेरा कै दिन की भूखी होगी। रोटी खाओगी? रोटी? हाँ। माँ, न्यू करिए, नून गेर के माड़ी लासे ले आइए। ठीक सै। अच्छा। जा बैठ जा उड़ै, चल। प्यार करै प्यारे की समझै, अपने कैसी जान प्यार करै। आराम तै बैठ जा, आराम तै। ये बणा दूं बाल। के करण लाग रही तू? इसके बाल सुलझाऊं थी, उलझे पड़े बेचारी के। मधु, तू के इसनै जाणै है? क्यों इस गैल दुखी हो रही है? इसके साथ मेरा रिश्ता भले ना हो, पर पर इंसानियत के नाते मेरा भी फर्ज बना है इंसान की मदद करना। अर फिर या तो मेरी माँ के बराबर है। ठीक है, बाकी तू आड़े सारा दिन काम लागी रहे यार। छोड़, छोड़। मन्ने अच्छा कोन लागे नू। मन्ने तेरे गैल ब्याह करया था तेरे ते सुख देण खातर, दुखी करण खातर नहीं। हाँ तो कौन कहे मैं दुखी हूँ? यार सवेरे उठ के लाग गया, रात ने 9 बजे ती लागी रहे, दुखी होवे है। कित्ते दुखी कोनी होंदी, मैं अपने घर में काम करूँ हूँ। देख, तेरा पापा का भी यो ही मन था अक उड़े मैं घर जमाई रहूं, लेकिन वो तन्ने आशीर्वाद इसा मांग लिया। मैं कर लूंगा बात पापा ते, आप ही उड़े रवांगे। किसे ते बात करने की कोई जरूरत ना है, मैं आड़े रहूंगी और सबकी सेवा करूंगी, ठीक है? मेरी भी मान ले, उस आदमी का मन था। तो फिर आड़े इतने दिन रह लिए, उड़े रह लेंगे। तो बाबू की खुशी तो मेरी खुशी में है ना, और मैं आड़े खुश हूँ तो उड़े क्यों जाऊंगी? बाबू खुद ते जी नू कहा करें। अरे बाबू तेरी खुशी खातर खुद की खुशी मारण लाग रहा, मान जा ना तू। ना, जी नू कहा करे, ब्याह पाछे ना छोरी का असली घर उसका ससुराल होया करे, तो आड़े रहूंगी मैं तो, कित्ते ना जाऊं इस घर ने छोड़ के। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। बाबू, माँ मन्ने नू कह था 2 किल्ले ठेके ले लो और बो ल्यो, तो मैं नू चाहूँ नौकरी छोड़ दूँ। बेटा, नौकरी की होड़ कोनी होंदी। फराटा? तनख्वाह है। न्यू क्यूकर चाले लड़खड़ाता? के रहा रा? अरे ओ! गिलास ले रहा, गोज में पी के आया है। दारू पी रहा है? कौन का? झूठ बोला है? कौन है? देख लिया। तेरी चाल में 12 बज रहे हैं, आया कब कौन है? अरे तू चाहवै के, नू बता दे ना। यो बगाए तै के पार पड़ जाएगी बेटा, सड़न लाग रहा है जमा। के है यो सब? थम तो नू कहा करते मैं भक्ति करूँ हूँ, दारू के अलावा तो वो भी कोनी। मैं तो आज भी भगत ए हूँ, राण तन्ने मजबूर करा। मेरा दारू का के काम, ब्याह करया मन्ने। हरामी हूँ, काम करण की नीत कोनी। सुथरी प्रॉपर्टी में पड़्या रहूंगा ससुराल में, खाई जाऊंगा टूक। अर राण ने आशीर्वाद मांगे तो भी के मांग्या? अक मन्ने मेरे बाबू का फोतरिया कोन चाहिए। अरे मेरे खुद के टूक बाहर आ रहे थे, बेहूदी तन्ने कित तै खुआऊं मैं? मैं तो इब भी कहूँ माँ, भेज दे इसे मेरे गैल उड़े। अच्छा, इसका मतलब तो यो है, तन्ने कदे मेरे तै प्यार करया है कोनी। प्यार करया तो किस तै? मेरी प्रॉपर्टी तै। आज भी उसे वहम में बैठी माया। एक बात बताऊं, तिसा आया ना पाणी दिखे, भूखे न के दिखे माँ? रोटी। भूखे न रोटी दिखे, मैं गरीब, मन्ने धन दिखे था वो तेरे पै था। मंदिर में मैं बाबू की लाम्बी उम्र की किम्मे कोनी मांगू था। दिखावा था यार, फंसाऊं था तन्ने। तू फंसी सी अड़ज पड़ज, उरन तै फंस के परन तै लिकड़गी। बेशरम, तन्ने शर्म कोनी आंदी? किसी की जिंदगी गेली खेल्या। अब आ रूस गी, मनाइए। हाँ, रुसा तू और मनावेगी माँ। माँ के फेरे लेके ल्याई थी भाई इसने। ठीक होंदा ही ना, घर मना लेंदे तो। बाबू, सोची थी के अर बणगी के। भाई। गंदा इंसान कदे सुधर्या कोन करे। वा बात इसने साबित कर दी आज। इब यो दारू पीण लाग गया तो यो सब तै भुंडा काम है। काम ना करया करदा, भुगत्या तो कर दे इसने। सुसरा ने टूक नहीं देणा है। ना भुगते, भुगतना हमने पड़ेगा। इब उसके और रोट पाथने पड़ेंगे, मन्ने खुआइए इनने भी। तू डट जाएगी कि बे? तेरी न्यारे ढाई चालू रहंदा है। गलती होगी। रात में मैं दारू के नशे में था। इब तो नशे में कोनी ने। इब बता दे के है सच्चाई। हाँ, जरूर बताऊंगा। अपने रिश्ते की शुरुआत बेशक तो मतलब तै शुरू हुई थी यार, पर इब सच में प्यार है तेरे तै। मेरी रूह बसे है तेरे में, समझ। तन्ने एक बात का बेरा है, जब मैं तेरे साथ इस घर में ब्याह करके आई थी ना, तो मन्ने अपनी आंख्यां में बहुत सारे सपने संजो राखे थे, जिनने मैं तेरे साथ मिलकर पूरा करना चाहूँ थी। मन्ने नू सोची थी, तू जिसा भी रूखा सूखा खाओगा, तेरे साथ हंसते हंसते खा लूंगी। जिस भी माहौल में मन्ने रखेगा, उसमें गुजारा कर लूंगी। पर अफसोस, तू मेरा के सहारा बनेगा? तू खुद मेरे सहारे पर जीना चाहवे है। अर एक बात और, मैं तन्ने एक खुशी देना चाहूँ थी, पर उससे पहला तन्ने मेरे ते इतना बड़ा तोहफा दे दिया। माँ बनने वाली हूँ मैं, पर इब तेरे साथ ना रहना मन्ने, एक मिनट भी नहीं। अर एक बात और, अगर मेरे ते भी घणे रुपये आली छोरी तन्ने मिलती हो ना, जो तेरे ते ब्याह करने तैयार हो जा, तो मेरे धोरे डाइवोर्स के पेपर भेज दिए, साइन कर दूंगी मैं। हंसते हंसते अपनी जिंदगी बिताइए रुपया के साथ। यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी, तू नहीं तो जिंदगी ये क्या है जिंदगी। बाबू, मन्ने पहले ही कही थी, यो छोरा ठीक कोनी, मेरे भाई के रिश्ता कर दो, लेकिन थम माने तो कोनी। मन्ने के बेरा था बेटा, अक वो इसा लिकड़या होगा। के सोची थी, के बणगी मेरी छोरी गैल। थम कहंदे हो तो मेरा भाई ते इब बात करके देखूं, इस परिस्थिति में वो राख लेगा इसने? और कोई ओट्टा भी कोनी, क्यों, इसका पेट में बाळक सै। ठीक है बाबू, घर बस जाएगा इसका, ना तो कौन ओटेगा इसने? मन्ने ना बसाणा बेबे घर। ए मेरी लाडो, बात ने समझण की कोशिश कर तू। उम्र क्या हुई तेरी? काट लेगी पूरी जिंदगी? काट लूंगी जीजा, अपने बाळक के सहारे। पर ब्याह तो मैं दोबारा ना करूं कदे भी। मर्द जात पर तो मेरा भरोसा उठ लिया। बेटा, कहना बहुत आसान है, पर करना बहुत मुश्किल होया करे। और देखिए, तेरा जीजा कितना अच्छा है, इसा इसका भाई है। मेरी बात मान, तू कर ले ब्याह। तू के सोचा है, वो मान जाएगा? हाथ पैर जोड़ूंगा, जद जाके किते हाँ भरेगा तेरे ब्याह खातर। जीजा, जब मैंने कह दी, मन्ने ब्याह ना करना, और मेरे खातर किसी आगे गिड़गिड़ाने की कोई जरूरत ना थमने। मधु, तन्ने एक बार तेरी करके देख ली ना, म्हारी भी मान ले। मन्ने ना माननी किसे की भी। और जो थारे पर बोझ बन रही बाबू, तो वा बता दे, मैं आड़े ते लिकड़ जांगी किते। ए, बोझ की बात कोना। हाँ तो बस तो, मन्ने ना ब्याह करना। बाबू, इसने तुम घणा परेशान ना करो, इब्बे ताजा घा है, इसने थोड़ा समय दो। ठीक सै बेटा, देख लो के करोगे के ना, मेरे तो सारी बात समझ तै बाहर हो रही सै। फराटा। हाँ संदीप। क्या बात है, कती ए कोनी आंदा? अरे भाई, यो सीजन का टाइम है यार। अरे धान है ना, थोड़े सिल्ले जुड़वा दिए। सुणे। चुकाने पड़ेंगे। सीजन तो सबका चल रहा है, फिर यार दोस्तां ने भूल जावांगे। चल, पार्टी करांगे, वो मनोज आ रहा है। बेरा के संदीप, यार दोस्तां ने मेरा सब किमे एंड वेंड सा कर दिया। इब मैं उस दौर में हूँ, जड़े मैंने मेरा घर भी जोड़ना है और अपना आप ती भी जोड़ना है। ठीक है, आज तू आ गया, जा और सारा ने बता दिए, इब आगे तै फराटा कदे भी कोनी आवे। यार, वो तो 2 साल में आया, नू बोल्या फराटा ने बुला ले, पार्टी करांगे। चाहे कोई 5 साल में आयो संदीप, मन्ने किसे ते किमे मतलब कोनी, मन्ने सिर्फ मेरे घर क्यां ते मतलब है। कसूता भाई, तू तो पहले तो याद करके। हाँ। जा अपना घर ने। फराटा। हाँ भाई। तेरा अर काम का के मेल है? नू किस तरह उल्टी गंगा पार चढ़े है? भाई, प्यार तो इसी चीज है, जानवर ने ही बदल दे। मैं तो फिर भी इंसान ए हूँ। देख स्याणा, खोटा सिक्का भी आज कितना कीमती हो गया, काम करण लाग गया। मेरे देवर के समझ में तो आई। चलो, देर आए, फिर दुरुस्त आए। हाँ, या तो सही। बाबू, देख, मेहनत करण लग गया फराटा भी। मेहनत तो करण लग गया फराटा। यो काम तो पवन अर हम कर लेंगे मिलके। तू कोई नौकरी कर ले और उस बहू ने लिया। बहू ने तो लियाऊंगा बाबू, पहले उसका काबिल तो हो जाऊं। और ऊं भी उसने ब्याह में खुद के बाबू पै आशीर्वाद मांग्या था, अक मैं उरे तै जाऊँ हूँ और आगे इनकी मेहनत का खाऊंगी। मन्ने मेहनत का खुआण की बजाय उस ती कति बिखेर और दिया। सब तै पहला काम मेरा इब कामयाब होणा, दूसरा मधु ती समेटना, उसके बाद में मैं उस तै मुंह दिखाण के लायक होऊंगा। फेर ल्याऊंगा बाबू खुशी खुशी उसने इस घर में। इब मैं फराटा नहीं, इब मैं मधु का घर आला बन के दिखाऊंगा। फराटा, तने सही सोची भाई, तू उसके पहली काबिल हो, फिर ल्याण की जिम्मेदारी तो म्हारी है। हम खुद कहवांगे अक फराटा बढ़िया छोरा है। पहले हमने तेरे लक्षण दिखे थे, जिते तने दबड़कावां थे। गलत कही बाबू? जमा सही कही है। अरे इब सही लाइन पर चल रहा है तू। अब मेरी बात सुन, रोटी घाल के ल्या दे। ल्याऊं हूँ। आई जाओ, हाथ धो के रोटी खा लो, घाल दूंगी। डिम्पल, किस तरह गेड़ा मारे आज? काम आया था मैं, फराटा ने बुला लो। फराटा ने? फराटा रे, उरा आइए भाई एक बार। हमने भी बता दे बेटा, इसा के काम है, अक फराटा तै बतावैगा। सारी बात उसके स्यामी खुल जा तो बढ़िया होगा। हाँ भाई। चलो, ले यो आ गया। भाई, तेरा साडू आ रहा है, अब इन्हें किसे कागज ठा रहा है। राम राम मासी। राम राम। फराटा, ये अपने सुसरे की प्रॉपर्टी के कागज हैं, इन पर तने साइन करने हैं। इसमें साफ साफ लिख रखा है कि तेरा और मेरा अपने सुसरे की प्रॉपर्टी पर कोई हक कोनी। मधु तेरे धोरै जद आओगी, जब तू इन पर साइन कर देगा। क्यों, तन्ने ही बेरा है, तन्ने उसका विश्वास खत्म कर रखा है। हाँ भाई, थारा हक क्यां तै कोनी, उसके के छोरे सै? माँ। के माँ? जमाइया का तो हक सै, ना पड़ोसी कब्जा करेंगे उसकी जमीन पे। माँ, वो उसका काम सै, वो जमीन ने, उस प्रॉपर्टी ने कड़े देगा, अपना कोनी। अपने बस भाई का घर बसा है ना, उसमें खुशी है। एक साइन नीचे और। ये तो गलत बात सै भाई। देख लिया मेरी माँ के काम। दूसरे का धन पर नीत नहीं डिगानी चाहिए। धन पर के नीत डिगाऊं थी स्याणा, उसके दो बेटी हैं, तो बेटियां का नाम करदा होगा, आ किसे गली मोहल्ला आले ने देगा। ठीक है डिम्पल जी, राम राम। राम राम तो ठीक सै, न्यू ना सोचिए इसमें मेरा कोई लोभ था, इनका घर बस जाएगा। माँ! माँ! ये क्या हो गया? मंजू। माए, ए माँ, अरे मुंह कान देखना, पानी ले साइड दे ही। बेटा, ए पानी। माँ। अरे तू इसके पाँव मसल। हाँ, बस। बाबू, नहीं, अब इसका हाथ का थोड़ा। आऊं दे दे ना, डर लग गया तो। एक बार डॉक्टर ने बुला ले ना। आ गया उस, आ गया। आ गया के? माई। बैठी कर इसने, बैठी कर, बैठी कर बेटा। मंजू, क्या हो गया? चक्कर क्या था कि तो ठीक थी तू? हैं? क्या बात है? यो उरे के करण आया था? कौन है? यो डिम्पल। डिम्पल? डिम्पल? तू इसने के जाणा है? या निकम्मी औलाद मेरी है। हैं? हाँ, इनने मैं धक्के मार के घर ते बाहर काढ़ी थी। इसका मतलब तो जिदे पागल हुई थी तू। हाँ बेटा। बड़े निर्भागी तो। और थारा बेटा के काम करे है? किम्मे कोनी करे, धोखाधड़ी के पीसे ले है बस यो। फिर जी सा भी हमा पड़े रहने दे सुसरे ने, सै तो तेरा बेटा है। जिब्बे तो मैं थमने पूछण लाग रही हूँ, यो मेरा बेटा है, इसने मैं जाणू हूँ अच्छी तरिया। भली भलार में कोनी आया यो, किम्मे तो खेल खेल्या इसने थारे गैल। पवन, एक काम कर, इसने पकड़ आड़े, जाण ना दे। आड़े कड़े पकड़ू, यो जा लिया। सब तै पहले है ना, एक बार माँ ने भीतर ले चल और नींबू का पानी पुनी पियाओ। चल, तू खड़ी हो एक बार। वो तो इसा कित जागा। हाय, हाय। जाना हाँ, अपन जड़ रह से। बोल, करेगी ना प्रॉपर्टी नाम? हैं? डिम्पल। बाबू के करेगा इसमें? डिम्पल, यो जुल्म मत ना करे तू। चुप हो जा। छोड़ दे मन्ने। छोड़ दो मेरी बेबे ने जी, छोड़ दो। बोल। छोड़ दो मेरी बेबे ने। हैं? के बिगाड़ा है तेरा हमने? के एक्टरनी बना थी? तेरा पर्दा तो मैं फाश कर करूंगी, घटिया इंसान। छोड़ मन्ने। पीसे खातर तो मन्ने मेरा बाप मार दिया था और मेरी माँ घर तै काढ दी। बस फराटा। फराटा, डट जा, तू कानून अपना हाथ में ना ले। हो रहा कानून, मार दे इसने, गंदा इंसान ने। इसने हम देखांगे। देखोगे थाम। माँ, यो है सै तेरा बेटा? हाँ बेटा। अरे डिम्पल, कत्ती डूब गया सिर तै का? ये जो कुछ करया है जमीन खातर। फेर मिल गई जमीन? पवन, इसने जेल में दुआवांगे प्लाट। अर चाल, आगे नै हो। जै इसा बेटा हो ना, तो मैं नू कहूंगी, भगवान, किसे तै इसा बेटा ना दिए। अरे। के बात है? नजर कोनी मिलती? हैं? नजर कोनी मिलती के? बस ही बे। पवन भाई, मन्नै माफ कर दे। जिसका मैं गुनहगार हूँ ना, उस तै माफी मांग लेण दे। माफ कर दिए माँ। आज के माफी मांगे है? तन्ने तो मैं दर दर की ठोकर खाण खातर बाहर काढ दी थी। वो तो भला हो पवन का जो मन्ने ले आया, मेरी सेवा पाणी करी इसके घर क्यां ने, अर आज मैं ठीक होगी, तेरे स्यामी खड़ी हूँ। मन्ने तो शर्म आवे तेरे ते बेटा कहती हाण, तन्ने मेरा दूध लजा दिया। शर्म भी आणी चाहिए माँ, इसा बेटा किसे का नहीं होणा चाहिए। चलो साहब। कोई बात ना माँ, बस रो ना। बेटी, ये फराटा भी सुधर गया और मेहनत करण लग गया। तू नू ए चाहवै थी ना, तू इसकी मेहनत की कमाई खावे, इब यो अपने पैरां पे खड़ा हो गया। बेटी, बसा ले तू भी अपना घर। हनुमान जी, मैं भी एक बात कहना चाहूँ हूँ। मैं अपनी आधी प्रॉपर्टी फराटे के नाम पर करना चाहूँ। हाथ जोड़ूं जी, मन्ने कोनी चाहिए या पैसा नाम की बीमारी, या बहुत गंदी लत है। रिश्त्यां ने सिर्फ या ही खत्म करवा सके है। अर बहुत मुश्किल तै इस दलदल तै लिकड़्या हूँ। इब और नहीं, आप अनाथ आश्रम में दो, गौशाला में दो, किते धर्म की जगह पे दो, पर आपकी कमावड़ी में तै मन्ने एक फुट्टी कौड़ी कोनी चाहिए। इब अगर मैं किमे करूँगा, किमे कमाऊँगा, खाऊँगा, तो सिर्फ अपनी मेहनत तै, अपने हाथां तै। किसे और की प्रॉपर्टी में या धन में मेरा कोई हक कोनी। मधु बेशक तै मेरे साथ जाणा चाहवै, ना चाहवै, मैं इसका गुनहगार हूँ। गुनहगार कोना बेटा तू, इंसान नै बण्या है। चलो, घर नै चालांगे। आ जाओ। राम राम जी। वीडियो थमने देख ली होगी, शायद तो या मान ले थोड़ी फिल्म के हिसाब से स्टोरी थमने लागी भी होगी, लेकिन या है जीवन की सच्चाई। पंडित जी का एक बोल भी है, बोला, गृहस्थ आश्रम चलना चाहिए हृदय बीच उमंग भर के, और राम समझ कर पति की सेवा के फल लागे सै बेल बिना, और घरबारी दुख पाया करे बीर मर्द के मेल बिना। देखो, विचारों का ही सब कुछ है। ये मनुष्य चोला मिल्या, सबने बेरा मोक्ष खातर मिल्या है, लेकिन कर्म भी जरूरी है। भगवान कृष्ण ने कही थी, गीता का उपदेश दिया जिद, जितनी शरीर में जान रहे भाई, मेहनत करके खाना चाहिए। तो भाई, हम तो न्यू ए दिखावां थे, जो युवा बालक कई जिस तरह के करे हैं, काम करने की नीत कोनी। अगर किसी बालक के शिक्षा लागे है और मेहनत करके खावे है, तो बहुत अच्छी बात है। और बस चाम का कोई प्यारा कोनी, काम का ही प्यारा है। थम कमेंट करके बताइयो, थमने वीडियो किसी लागी। जय हरियाणा, जय हरियाणवी।